मेरी पैड़ सूंघती हांडेगी रईस यार। राम राम भाई। राम राम भाई, और सुना दे। बस भाई, के बताऊं यार। के हो गया, बता दे। भाई, घर का ने दुखी कर राख्या यार। सही कहा है भाई, मैं भी तंग आ लिया। यो कौन है भाई? देखा देखा सा लग रहा है। अरे धर्मपाल है, चौथी में साथ पढ़ा करते थे, भूल गया? अच्छा भाई, ये वही है के जो छोरियों के बालों में चिंगम लगाया करता था? हाँ, और आज चार चार सेटिंग लेके घूम रहा है। अच्छा जी। ओए धर्मपाल, उरे आ। बस बढ़िया ही चल रहे हैं मेरे भी, आप बताओ। नहीं नहीं, आपको याद कर रहा था मैं बिल्कुल। नहीं यार, मैं आपको भूल सकता हूँ क्या, ये बताओ कभी। बस बढ़िया बढ़िया, आप बताओ। हाँ, अच्छा, मैं करता हूँ थोड़ी देर में बात, है ना, अभी करता हूँ मैं। और धर्मपाल, सुना दे। हेलो। तुम तो यार मुझको बिल्कुल भूल ही चुके हो। ऐसा नहीं है, आपको मैं भूल गया हूँ। आपका नाम प्रिया है। आप दो चुटिया बनाते थे, हम साथ में बैठ के नींबू पानी पीते थे। हाँ, चलो, मैं अभी करता हूँ, दोस्तों के साथ बैठा हूँ मैं, ठीक है ना? हाँ जी। क्या बात है भाई, इतनी सेटिंग लेकर घूम रहा है, हमारा भी करा दे यार किते जुगाड़। भाई, शक्ल शक्ल की बात होया करे, तेरा भाई सेक्सी कम है के? बता रहे नहीं। ओ भाई छोड़, अच्छा बताऊं, अरे अरे अरे, बताऊं बताऊं बताऊं। भाई, ये सब एक बाबा की वजह से हो रहा है। बाबा? कौन सा बाबा भाई? भाई, बाबा लव गुरु। भाई, कोई सा भी काला पीला ऊंचा नीचा लड़का ले जा तू, सबकी सेटिंग यूं चुटकियां में हुआ है। है भाई? बिल्कुल भाई। अच्छा, तू एक काम करी, बाबा के नंबर दे दे। भाई, बाबा का नंबर छोड़, तू कार्ड पकड़ ले। सही है भाई, भी जाऊं। भाई, चला जा भाई। चलूं? चल, तू भी चल। भाई, ये कौन सी जगह आ गई? यहाँ पे तो कोई बाबा वाबा ही नहीं है भाई। भाई, वो देखो। अरे, बिल्कुल सही जगह आया है तू, आ चल अंदर चल। भाई देख, आज तो तेरा भाई सेटिंग करवा के छोड़ेगा। ठीक है भाई। क्या हाल है बाबा के? मैं तेरी सेटिंग लाग रहा हूँ, जो मेरा हाल बूझे है। अरे बाबा, सेटिंग ही तो ना हो रही, जब ही तो तेरे पास आए हैं। अच्छा अच्छा, तो तुम्हें सेटिंग करवानी है। बाबा, मेरी सेटिंग करवा दो। साले, मैं अपनी सेटिंग करवाने आया हूँ, तू अपना नंबर लगा रहा है। बाबा, इसकी छोड़ो, मेरी सेटिंग करवा दो। 2 मिनट रुको, तुम्हारा भी इलाज है। जय सिद्धू मूसेवाले की। ओल्ड स्कूल, तेरा दी वाइब बदली है नी ओल्ड स्कूल, इस करके हाइप बदली है नी ओल्ड स्कूल, तेरा दी वाइब बदली है नी। भाई, यो बाबा मन्ने ढोंगी लागे यार। सही कह रहा है भाई, मन्ने भी मामला कुछ गड़बड़ सा दिखा है। ले, इसको चाट के सो जाइए और कल टोटके वाली गली के पास वाले पार्क में चल जाइए, तेरी सेटिंग हो जाएगी। ठीक है बाबा, मौज कर दिया आपने तो। चलो ठीक है, चलते हैं। और सुन, लड़की थोड़ी शर्मीली होगी तो देख लिए। अरे बाबा, आप टेंशन मत लो यार, पक्का मैं अपना हैंडल कर लेगा। भाई, मन्ने तो लागे बाबा ने म्हारा काट दिया, कोई लड़की ना है। भाई, वो देख छोरी। देखा, मैंने तो कही थी भाई, तगड़ा बाबा है, करवा दी ना सेटिंग। अच्छा भाई, मैं चलूँ फिर। तू कहाँ जा रहा है भाई अब? अच्छा भाई, तेरी तो सेटिंग हो गई यार, अब मैं भी जा रहा हूँ अपनी बात करने बाबा से। चल ठीक है। हाँ। अच्छा सुन, घर ते पैसे लेके बाबा ने दे दिए, कह दिए राव साहब की तरफ से। इस तेरी क्यूट स्माइल ने रे जुल्मी हेयर स्टाइल ने। लड़की थोड़ी शर्मीली होगी, तो देख लिए। ये छोरे कर लिए गैल रे छोरी तू मरवावेगी, जेल करावेगी रे छोरी, जेल करावेगी। हाँ बापू, कुछ ना, पार्क में था। अरे यार, एक जरूरी काम कर रहा हूँ, थोड़ी देर में आ जाऊंगा। ठीक है। अरे यार, लड़की कहाँ पे गई? बाबा ने तो बोला था शर्मीली है, ये तो बहुत ज्यादा शर्मीली निकली यार। क्या हुआ भाई, बनी बात? अरे कित यार, तेरी भाभी घणी शर्मीली है। बाबा ने तो कही थी यार, शर्मीली तो होगी। हाँ ये तो है, पर इस बार ना तेरा भाई पक्का बात करके छोड़ेगा। चल ठीक है यार, शाम को पार्क में आ रही है। भाई, भाभी। आज तो तेरी भाभी ने प्रपोज मार ही दूंगा। भाई, यो देखो, कार्टून के शकल का बंदा भाभी पे लाइन मार रहा है। आइए एक बार। के देखण लाग रहा है? भाई वो देख यार, इतनी प्यारी लड़की है, क्यूट सी लड़की है। मैं सोच रहा हूँ उसको बोल ही दूँ दिल की बात। 10 रुपए वाला रोज लाया हूँ उसके लिए, सिर्फ उसके लिए। अच्छा तू एक काम करिए, रोज मुझे दे। ले। तू जाके आइसक्रीम खा। आइसक्रीम? हाँ। 10 रुपए दे, चोकोबार खाऊंगा। ला ला ला, जल्दी कर। ले 10 रुपए, जा। हाँ चल, तेरी हुई आज से। अरे भाई, लड़की कित गई यार? अरे बाबा ने तो कही थी यार, शर्मीली है, चली गई होगी कहीं। सही कह रहा है। आ चल, घर ने चले। भाई, वो देख, तेरी सेटिंग आ रही है। भाई, आज या तो आर या तो पार, आज प्रपोज मार ही दूँ। हाँ, मार दो। I love you. देख, मैंने पता है तू शर्मीली है, पर आज तू मैंने अपनी शक्ल और आवाज सुनाई दे। I love you to जी। तो भाई राम राम सभी भाइयों को। तो भाई जैसे भी वीडियो लगी हो, अच्छी बुरी, कमेंट बॉक्स में ज़रूर बताना। और भाई इसी तरह सपोर्ट करते रहो, तुम्हारा छोटा भाई हूँ। और भाई अगर कुछ भी कमी लगी है वीडियो में तो भी बताना, और कुछ न्यू टॉपिक अगर आपको चाहिए तो वो भी बता देना, उस पर भी वीडियो बना देंगे। और जब तक के लिए इंस्टाग्राम पे फॉलो कर लो, नीचे इंस्टाग्राम की आईडी आ रही होगी, जल्दी से जाओ और फॉलो कर लो भाई को, ठीक है।